पापा कहानी सुनावा ना। बेटा बहन हमके नींद आवत, हम बाद में कहानी सुनाऊ। नहीं पापा हम क्या बहन कहानी सुने के बाद। अच्छा सुनावत थई। एक बड़ा का पेड़ रहा, ओ पे ढेर सारी चिड़िया बैठी रहीन। ओमे से एक चिड़िया उड़ी फुर, फिर दूसरी चिड़िया उड़ी फुर, फिर तीसरी चिड़िया उड़ी फुर। फिर आगे क्या हुआ? बेटा जब सारी चिड़िया उड़ जाई हैं तब आगे कहानी सुनाऊ।